भैया लो हई हमारा खातिर गाना लिख के लिए आइल बा कहत अब गानो गावते क्या लिखल बा इसका रे। हां लेकिन बड़ा बढ़िया लिखले बानी गा के तुम देखना तो कह दे पी के आइल बलमुआ ताड़ी रात भर लो सरले बा साड़ी साड़ी में फसल कर की हो पतो खोलता भैया कि निम्ना घर के लड़की आओ टाइम टाइम से खाना बनाओ और सास ससुर के खियाओ। निम्ना घर के तो लड़की आते बड़ी सन लेकिन टाइम टाइम से खाना ना टाइम टाइम से इंस्टाग्राम पर रील बनाओ तरी सन।